अगर पानी पियाओ ना। राम राम। अरे काम चुप रह बेटा, रोआ मत। जे धरती पे आइल बा एक दिन जइबे करी। तू ठीक से रहिया बेटा। हम तो तारा के तो हम पढ़ावे लिखावे ना सकनी, लेकिन तू बहुत हमर सेवा कइला हमर बेटा। लेकिन तू है छोटका के नु, तू पढ़ाई लिखाई हमरा से वादा करो बेटा। एकरा के पढ़ाई लिखाई हमरा जिंदगी के तो अब कोनो ठीक नहीं है। डॉक्टर अब तो हमरा के दे दिले बा जवाब। अब हमरा भगवान के ऐसा हमर बुलाहट आ गइल बा। ई का कर रे बाबूजी। एकरा के ख्याल रखियो बेटा, तू ये छोटका के एकरा के जरूर पढ़ाई लिखाई एकरा के कामयाब बनाइयो बेटा। ये हमरा से वादा करो। ओ बाबूजी अब वादा कर तो नहीं छे, ओका ख्याल रखे, मगर पढ़ा लिखा के बड़का आदमी बना। दूसरा राम। अरे बाबूजी बाबूजी, अरे काम भैया भैया कहाँ लगा तनी भैया, हमारा पुलिस में नौकरी हो गई। बाबू तो बहुत बढ़िया समाचार सुनला हो। देखो तो कितना बढ़िया सुबह तारा में भर्ती। अब हम जाते नहीं गांव में घूम घूम के कह है मिठाई बांटे कि हमारा बाबू के नौकरी हो गई। ठीक बा भैया। चलो अब काल काम ए रमेश का हो भाई? आई फेकन काका के लइकबा हो का रे? ए हो ओकरे खानी त लागत तनी चाल करबे ओकरा के। बाबूओ हने बहने बा का हो रे? ई तो पुलिस के ड्रेस में घूमता रे। का हो भैया, का कहता लो? बाबू तू फेकन काका के लइका हुआ नु? हां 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 तू ही हुआ? हां हां। बड़ा खुश नजर आवता रो। तो खुश लागेम ना, पुलिस के नौकरी ले ले बानी, बड़ा मेहनत से निकलले बानी। खुशी के बात बा, खुशी के बात बा। बड़ा जतन से तार बड़का भईवा पढ़ावलस लिखावलस, आज तू वो लोग के सपना साकार कर देले बाड़ो। हम अपना दम पर निकलले बानी, हम अपना से मेहनत कइले बानी। भैया तो गांव में रह के कुछ कइलन ना, हम बहुत मेहनत करके या पुलिस में भइनी। रे मुरुख, ते भैया का कहता रे कुछ ना कइलन? का कइलन? खेती बाड़ी में लाग गइलन, कुछ कइलन अपना जीवन में? ते हेती चुकी रहलिस पूछले हो ये रमेशरा हमरा संगे बैठो रहे, तोरा बाप के चम्मच से पानी पियावत में प्राण निकल गई। वही जगह तोर बाबूजी तोर हाथ ओकरा हाथ में धो के आ वादा करौलन कि हमरा बेटा के मरते दम तक कामयाब बनइए बबू। आज उ भाई इतना निभवले बा अपन बारे में ना सोचलस। कमाई धमाई मजदूरी मेहनत कर्जा पैसा लेके तोरा के पढ़ौलस, आ ते बता ओकरा के भूल गईले। बेटा ते कामयाब हो गईले तो ओकरा के भुला तारे, सब उहे कइले बा। हम नु जानो तानी, समझाओ रमेश तू ही एकरा। हां बाबू, तू अभी छोट बच्चा रहल, तहरा का ओकरा बुद्धि रहे, तहर भाई सब कुछ कइले, उनकरे वजह से तू ऐसन पोज पर खड़ा बार। भैया हमरा के माफ कर दलो, हमरा जानकारी ना रहल सा के भैया इतना संघर्ष करके आ हमरा के पढ़ैलन लिखैलन। ऊ तो ठीक बा बाबू, तू भगवान ऐसन भाई के बारे में तेंग सोचले बड़े। जो जाके ओकरा से माफी मांग गोड़ पर गिर के जल्दी जो बबुआ, भगवान से बड़का दर्जा ओकरा मिले के चाहे, जाके माफी मांग भाई से। हमरा से आज कितना बड़का गलती होके जा रहा सारे, आज अभी हम अपना भैया से जाता नहीं माफी मांग। भैया भैया हमरा के माफ कर दे भैया। ई करे पगला, उठ उठ उठ। ई का अपना देवता खानी भैया के हम गलत सोचत रहनी हवे। अरे ते काहे माफ मांगा तेरे जे पगला, ते तो हमरा जिगर के टुकड़ा हो। तोहरा जैसन भाई कहाँ, तोहरा जैसन